बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। राह हयात ऑफिशियल के प्यारे दोस्तों, उम्मीद करते हैं कि आप खैरियत से होंगे। हमारी दुआ है कि अल्लाह पाक आपको खैर व आफ़ियत से रखे, ज़िंदगी में कोई गम कोई परेशानी आपके करीब से भी ना गुज़रे, आमीन। दोस्तों, इस्लाम तलवार से नहीं अखलाक से फैला है। इस हवाले से आज की वीडियो में आपको एक छोटी सी कहानी सुनाएंगे, लेकिन इससे कबल आपसे गुजारिश करते हैं कि राह हयात ऑफिशियल को सब्सक्राइब करके बेल के बटन को प्रेस कर लें, ताकि यहाँ पर जितनी भी वीडियोस अपलोड हुआ करती हैं उनका नोटिफिकेशन आपको बर वक्त मिल जाया करे। तो आते हैं आज की कहानी की जानिब। बीबी जी, मैं आ जाऊं? परवीन ने टोकरी से कूड़ा अपनी किचरा गाड़ी में मुंतकिल करते हुए बीबी जान से पूछा। हाँ हाँ, क्यों नहीं, तुम सामने नल से हाथ धोकर आओ, तब तक मैं नाश्ता मंगवाती हूँ। बीबी जान ने शफकत भरे अंदाज में परवीन को जवाब दिया और साथ ही अपनी बहुओं को आवाज देने लगी। अरे ओ सरवत, अनीला, बेटी जल्दी से परवीन के लिए नाश्ता ले आओ। एक तो मैं इस परवीन से बहुत तंग हूँ, पता नहीं क्यों बीबी जान को इसके ईसाई होने से फर्क नहीं पड़ता। फिर वो कूड़ा उठाने वाली गंदी औरत। सरवत बेगम दांत किचकिचाते हुए नाश्ता बनाने लगी। हाँ भाभी, मुझे भी इस घर में 2 साल तो होने को आए हैं। मैं भी यही देख रही हूँ कि पूरे प्रोटोकॉल के साथ कूड़ा उठाने वाली परवीन साहिबा को हर सुबह ट्रे में नाश्ता पेश किया जाता है। कुछ कहो तो ये कहकर खामोश करवा देती हैं कि इस्लाम तलवार से नहीं अखलाक से फैला है। अनिला बेगम भी बुरा मनाते हुए गोया हुई। तुम 2 साल की बात कर रही हो, मेरी शादी को 3.5 साल हो चुके हैं। इससे भी पहले पता नहीं कब से ये सिलसिला पूरी आबोताब से चल रहा है, सरवत बेगम ने कहा और बेदिली से ट्रे सजाई और मसनूई मुस्कुराहट होंठों पर सजाए लान में बैठी परवीन के सामने रखी और पलट गईं। खाओ खाओ, और हाँ देखो, पेट भर के खाना, रोटी और चाहिए तो ले लेना। हमारे प्यारे आका हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का फरमान है कि भूख और तकल्लुफ को एक जगह इकट्ठा मत करो। बीबी जान ने उसके सामने जग से पानी निकाल कर रखते हुए कहा, मगर दूसरे ही लम्हे हैरान रह गईं। परवीन ने खाना खाने की बजाय मुंह पर हाथ रखकर रोना शुरू कर दिया। तेजी से निकलने वाले आंसू लम्हों में उसका चेहरा भिगो चुके थे। अरे क्या हुआ परवीन, ऐसे क्यों रो रही हो? घर में सब ठीक तो है ना? कोई मसला तो नहीं? बीबी जान ने घबरा कर एक ही सांस में कई सवाल कर डाले और परवीन की तरफ पानी बढ़ाते हुए कहा कि सब छोड़ो, लो पहले पानी पियो। परवीन ने पानी पिया और कुछ देर सर झुकाकर बैठी रही। उसकी आंखों भरी कुछ सोचती आंखें पल भर को बीबी जान पर टिकी। बीबी जान, मुझे अपने नबी का कलमा पढ़ा दें, मैं मुसलमान होना चाहती हूँ। क्या तुम क्या कह रही हो? बीबी जान ने बमुश्किल फिक्रा पूरा किया। जी बीबी जान, मैं बहोशो हवास मुसलमान होना चाहती हूँ, परवीन बोली। तुमने ये मजहब बदलने का इतना बड़ा फैसला किस तरह इतनी आसानी से कर लिया? बीबी जान अभी तक यकीन नहीं कर पा रही थी। आसानी कहाँ बीबी जान, 4 साल हो गए हैं, कतरा कतरा चोट पड़ते। आपको याद है कि नहीं, मगर मुझे आज भी वो दिन याद है जब 4 साल पहले एक दिन भूख से तंग आकर आपसे खाना मांगा था, तो मेरा ख्याल था कि आप मुझे कोई बची कुची रोटी शापर में डालकर दे देंगी। मगर मेरी हैरत की इंतहा ना रही जब आपने साबुन से मेरे हाथ मुंह धुलवा कर ट्रे में रख कर नाश्ता पेश किया और मेरे झिझकने पर कहा, बेटी खा लो। हमारे कुरान में जगह जगह भूखे को खाना खिलाने का हुक्म दिया गया है, और ये हुक्म सिर्फ किसी मुसलमान के लिए नहीं है, बल्कि हर उस शख्स के लिए है जो भूखा हो। फिर ये ट्रे में सजे कीमती बर्तन आप मुझे आम बर्तनों में भी दे सकती थी, मैं उसी में खा लेती। मेरे झिझकने पर आपका जवाब था कि बेटी ये खाना मैं तुम्हें अल्लाह के नाम पर खिला रही हूँ, तो अल्लाह के नाम पर खिलाया जाने वाला खाना मैं किस तरह आम बर्तनों में खिलाऊं? मेरा दिल गवारा नहीं करेगा।
اور پھر اس دن کے بعد سے آج تک میں اس گھر سے پہلے دن کی طرح عزت سے پیٹ بھر کر جاتی ہوں، مگر یہ تو 4 سال سے تمہارا معمول ہے۔ اب ایسی کیا بات ہوئی کہ تم اپنا پیدائشی مذہب چھوڑنے کو تیار ہو گئی؟ بی بی جان خوشی اور حیرت کی ملی جلی کیفیت میں بولیں۔ بی بی جان، آپ میری بات کا یقین کریں یا نہ کریں، میں نے آج رات خواب دیکھا کہ قیامت کا سماں ہے، ہر طرف پریشانی اور خوف کا ڈیرا ہے، سورج کی تپش ہر چیز پگھلا چکی ہے، ہر طرف شور و غل مچا ہے۔ مجھ ان پڑھ کے پاس وہ الفاظ ہی نہیں جو اس کیفیت کو بتلا سکوں کہ میں چھاؤں کی تلاش میں بھاگتی ہوں، قدموں کے نیچے تپتی زمین پاؤں میں چھالے بنا چکی ہے، مگر کہیں پیر رکھنے جتنی بھی ٹھنڈی جگہ نہیں۔ اچانک میں نے کچھ لوگوں کو ایک ٹھنڈی چھاؤں میں دیکھا۔ کیا چھاؤں تھی وہ بی بی جان، جس میں موجود نہ ہونے کے باوجود اس کی ٹھنڈک کے تصور نے مجھے میرے پاؤں کے چھالے بھی بھلا دیے۔ اور جب میں نے اس چھاؤں تک پہنچنے کی کوشش کی تو مجھے یہ کہہ کر وہاں سے پیچھے ہٹا دیا گیا کہ یہ اللہ کے عرش کا سایہ ہے اور یہ وہ لوگ ہیں جو اس کے لیے لوگوں سے محبت کرتے ہیں اور اسی کے لیے نفرت۔ اور بی بی جان، پھر میری آنکھ کھل گئی اور میرے دل نے آپ کے مذہب کے سچا ہونے کی گواہی دی اور میں آپ کے سامنے ہوں۔ مگر آپ کو ایک بات بتاؤں بی بی جان، اس چھاؤں میں خوشی سے چمکتا دمکتا چہرہ لیے آپ بھی موجود تھیں۔ میں نے آپ کو خود دیکھا تھا۔ پروین آنسوؤں کی لڑی میں ہنستے ہوئے خوش ہو کر بولی۔ حیرت اور مسرت سے بی بی جان کا منہ کھلے کا کھلا رہ گیا اور وہ پروین کو کلمہ پڑھانے کے لیے غسل کرنے کا کہہ کر خود سجدہ شکر ادا کرنے چل پڑی۔ انہیں کیا خبر تھی کہ 4 سال تک اسم اعظم یعنی اللہ کے نام کا کھانا کھلانے سے جہاں اسے ہدایت کا نور عطا کیا جائے گا، وہیں خود انہیں بھی روز قیامت سایہ عرش کی خوشخبری اسی کے ذریعے پہنچا دی جائے گی۔ تو دوستو، یہ ہے ہمارا مذہب۔ ہمارا مذہب ہمیں سبق دیتا ہے کہ لوگوں کی بلا فرق خدمت کریں، انسانیت کی خدمت کریں۔ امید کرتے ہیں کہ ہماری آج کی ویڈیو آپ کو ضرور پسند آئی ہوگی۔ اگر ویڈیو پسند آئی ہو تو دوسروں کی اصلاح کے لیے اس ویڈیو کو شیئر ضرور کر دیں۔ نیچے دیے گئے کمنٹ باکس میں اپنے کمنٹس بھی لکھ کر ہمیں بتائیں کہ ویڈیو کیسی لگی اور اس ویڈیو کو لائک بھی ضرور کر دیں۔ آنے والی ویڈیو تک آپ کا میزبان قادر کلہوڑو آپ سے اجازت چاہے گا۔ اللہ حافظ۔